मनीष रक्सौल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। फोन नहीं के लागत मनवा भइली बाबे हाल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। फोन नहीं के लागत मनवा भइली बाबे हाल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। उनका बिना जिंदगी भइल उदास बा। लगता कि धड़के जवन रुक जाई सांस बा। उनका बिना जिंदगी भइल उदास बा। लगता कि धड़के जवन रुक जाई सांस बा। अखिया से गिरी निरवा जा फिलहाल हो। देखली हो कैसन बाटी बेवफा की हाल हो। देखली हो कैसन बाटी बेवफा की हाल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जाके बतई हराए से समझई हा। विजय सबे दर्दी के जन को कई हा। जाके बतई हराए से समझई हा। विजय सबे दर्दी के जन को कई हा। ऐसन बिछवाली नहीं याद जाल हो। ओम पर का सकी कैली कंकाल हो। दिन से भोजपुरी की कैली कंकाल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। जा सुगना हमारा तू जान के ससुराल हो। स्टूडियो रोशनपुर सपहा।